बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। युसब्बिहु लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्दि लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाह जी पाकाई बयान करे थी हर उहा शइ जेका आसमाननि में ऐं ज़मीन में आहे। बादशाही बि उन्हीअ जी आहे ऐं साराह बि उन्हीअ लाइ आहे ऐं हू हर शइ ते क़ादिर आहे। हुवल्लज़ी ख़लक़कुम फमिनकुम काफ़िरुन व मिनकुम मुमिन वल्लाहु बिमा तअमलून बसीर। उहो ई आहे जंहिं तव्हांखे पैदा कयो, पोइ तव्हां मां को काफ़िर आहे त को मोमिन, ऐं अल्लाह उहो सभु कुझु ॾिसे थो जेकी तव्हां कयो था। خلق السماوات والأرض بالحق وصوركم فأحسن صوركم وإليه المصير। उन्हीअ आसमाननि ऐं ज़मीन खे बरहक़ पैदा कयो आहे ऐं तव्हांजूं सूरतूं बणायूं अथाई ऐं कहिड़ियूं न सुहिणियूं बणायूं अथाई ऐं ॾांहुं से तव्हांखे मोटी हलणो आहे। يعلم ما في السماوات والأرض ويعلم ما تسرون وما تعلنون والله عليم بذات الصدور। आसमाननि तोड़े ज़मीन जी हर शइ जी ॼाण अथसि जेकी तव्हां लिकायो था या जेकी तव्हां ज़ाहिर करियो था। हर शइ खे ॼाणे थो ऐं हू दिलनि जा हाल बि ॼाणे थो। ألم يأتكم نبأ الذين كفروا من قبل فذاقوا وبال أمرهم ولهم عذاب أليم। छा तव्हांखे उन्हनि माण्हुनि जी का ख़बर न पई आहे जिन हिन खां अॻु कुफ़्र कयो, पोइ पंहिंजे कीते जो फल चखियाऊं ऐं अॻिते इन्हनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। ذلك بأنه كانت تأتيهم رسلهم بالبينات فقالوا أبشر يهدوننا فكفروا وتولوا واستغنى الله والله غني حميد। इन्हीअ सज़ा जोगा हू इन करे थिया जो वटिन संदन रसूल चिटियूं निशानियूं ऐं दलील खणी ईंदा रहिया, पर उन्हनि चयो त छा असांखे इंसान हिदायत ॾींदा। इन तरह उन्हनि मञण खां इनकार करे छॾियो ऐं मुंहुं मोड़े छॾियाऊं त पोइ अल्लाह बि खाउन बेपरवाही अख़्तियार कई ऐं अल्लाह त आहे बेनियाज़ ऐं पंहिंजो पाण ई साराहियल। زعم الذين كفروا أن لن يبعثوا قل بلى وربي لتبعثن ثم لتنبؤن بما عملتم وذلك على الله يسير। काफ़िर दावा कनि था त हू मरण खां पोइ कॾहिं बि ॿीहर न उथारिया वेंदा। चवीन त न, मुंहिंजे रब जो कसम तव्हां ज़रूरु उथारिया वेंदव, पोइ तव्हांखे ज़रूरु ॿुधायो वेंदो त तव्हां दुनिया में छा छा कयो आहे, ऐं ईअं करणु अल्लाह लाइ तमामु सवलो आहे। فآمنوا بالله ورسوله والنور الذي أنزلنا والله بما تعملون خبير। तंहिं करे ईमान आणियो अल्लाह ते ऐं संदसि रसूल ते ऐं उन्हीअ रोशनीअ ते जेका असां नाज़िल कई आहे, ऐं जेकी बि तव्हां करियो था अल्लाह उनखे ॼाणे थो। يوم يجمعكم ليوم الجمع ذلك يوم التغابن ومن يؤمن بالله ويعمل صالحا يكفر عنه سيئاته ويدخله جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا ذلك الفوز العظيم। जॾहिं गॾु थियण वारे ॾींहुं हू तव्हां सभिनी खे गॾु कंदो, उहो ई ॾींहुं हूंदो हिक ॿिए जे मुक़ाबले में माण्हुनि जे खटण हाराइण जो। जंहिं अल्लाह ते ईमान आंदो आहे ऐं नेक अमल करे थो, अल्लाह संदसि गुनाह मीसारे छॾींदो ऐं खेसि अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं। हू उते सदाईं रहंदा। इहा ई तमामु वॾी कामयाबी आहे। والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب النار خالدين فيها وبئس المصير। ऐं जिन कुफ़्र कयो आहे ऐं असांजे आयतुनि खे कूड़ो सॾियो आहे, उहे ई दोज़ख़ी आहिनि जंहिं में हू सदाईं रहंदा ऐं इहो ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे।
ما أصاب من مصيبة إلا بإذن الله ومن يؤمن بالله يهد قلبه والله بكل شيء عليم. का बि मुसीबत सवाइ अल्लाह जे हुकुम जे नथी अचे. जंहिंजो अल्लाह ते ईमान हूंदो आहे तंहिंजी दिलि खे अल्लाह हिदायत बख़्शींदो आहे. अल्लाह खे हर शइ जी ॼाण आहे. وأطيعوا الله وأطيعوا الرسول فإن توليتم فإنما على رسولنا البلاغ المبين. अल्लाह जी फर्मा बरदारी करियो ऐं रसूल जी फर्मा बरदारी करियो. पर जेकॾहिं तव्हां मुंहुं मोड़ियो था त पोइ असांजे रसूल ते चिटी तरह होले हक़ पहुचाइण खां सवाइ ॿी का ज़िमेवारी नाहे. الله لا إله إلا هو وعلى الله فليتوكل المؤمنون. अल्लाह उहो आहे जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे. तंहिं करे ईमान आणण वारनि खे अल्लाह ते ई भरोसो रखणु खपे. يا أيها الذين آمنوا إن من أزواجكم وأولادكم عدوا لكم فاحذروهم وإن تعفوا وتصفحوا وتغفروا فإن الله غفور رحيم. ऐं ईमान वारो तव्हांजी ज़ालुनि ऐं तव्हांजे औलाद मां के तव्हांजा दुश्मन आहिनि. तंहिं करे उन्हनि खां डिॼी लमायो. पर जेकॾहिं तव्हां नज़रअंदाज़ करे छॾियो ऐं माफ़ करे छॾियो त अल्लाह गफ़ूर रहीम आहे. إنما أموالكم وأولادكم فتنة والله عنده أجر عظيم. तव्हांजा माल ऐं तव्हांजो औलाद त हिकु आज़माइश आहिनि ऐं अल्लाह ई आहे जंहिं वटि तमामु वॾो अजुर आहे. فاتقوا الله ما استطعتم واسمعوا وأطيعوا وأنفقوا خيرا لأنفسكم ومن يوق شح نفسه فأولئك هم المفلحون. तंहिं करे जेतिरे क़दुरु वस पुॼेव अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं ॿुधो ऐं चवणु वठो ऐं पंहिंजा माल ख़र्च करियो. इहो तव्हां लाइ भलो आहे. जेकी पंहिंजी दिलि जी तंगीअ खां बचाया विया उहे ई त कामयाबी माणण वारा आहिनि. إن تقرضوا الله قرضا حسنا يضاعفه لكم ويغفر لكم والله شكور حليم. जेकॾहिं तव्हां अल्लाह खे सुहिणो कर्ज़ु ॾींदो त हू तव्हांखे कई हिसा वधाए ॾींदो ऐं तव्हांजा क़ुसूर माफ़ कंदो. अल्लाह ॾाढो क़दुरु करण वारो ऐं बुर्दबार आहे. عالم الغيب والشهادة العزيز الحكيم. लिकल तोड़े पधरी हर शइ जो ॼाणंदड़ आहे. ज़बरदस्त दानाव आहे.